अस्सलाम वालेकुम जी, क्या हाल चाल नो ठीक हो? उम्मीद करना सारे ठीक हो सोगे। असल लानी है मुंजी पर तो इरादा कोई ना कण शण भी वगैरह कोई ना कड्ढे होया ते यकदम इरादा बनया है भाई दा पानी कोई ना हो सके थोड़ा पानी है तो तुसी मुंजी ला लो मेरा किला ते ओह बात साडा यकदम इरादा बन गया असां कराई रेजर ओह किले वास्ते खाड़ियां शाड़ियां बनाइयां तुसां अगले डंग वेख्या होना वीडियो विच ते अज हुण रेजर कराइंदे पे रेजर करा के उत्तों एक दो बारी अग्गा वन वाया उत्तों वाह के बाद मुड़ फिर पानी शानी पिसां गए बारिश भी दसी होई ना बहरहाल जो धुप चढ़ गई पानी पा के ते गदाल कर छड़सां गए गदाल करके मुंजी ला के तुहानू विखेसां गए ते बाकी केह्ड़ी मुंजी कौन ला रहा ते ओह् भी दस्सेआ होया असां ते ला रहे हां ते 86 जेह्ड़ा कण सन लद्दा होर कोई लभदा तो ओह् ला लैनी है। मेहरबानी शुक्रिया कमेंट कीता करो।